सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। आज राष्ट्रीय डॉक्टर दिवस है। दोसर भगवान के नाम से जाने जाए वालन डॉक्टर साहब के सलाम कर रही है। सुप्रीम कोर्ट कहलका कोरोना मृतक परिवार मुआवजा के हकदार हथन, राशि खुद करे केंद्र सरकार। अपन आंख के ऑपरेशन करवैला के बाद दिल्ली से पटना लौट अयलन बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार। देश के अहम सैन्य ठिकाना पर लगावल गेल एंटी ड्रोन सिस्टम आउ जैमर। बिहार के मुजफ्फरपुर में जल्दीए 100 बेड वाला आधुनिक कैंसर अस्पताल के स्थापना कैल जाए। राज्य भर में 2200 से बेसी अधिकारी और कर्मचारी के एक जगह से दूसरा जगह तबादला करल गए। आज से अमूल दूध के कीमत 2 रुपया प्रति किलो बढ़ जाए। उत्तर प्रदेश के गाजीपुर सीमा पर आंदोलनकारी किसान और भाजपा नेता के बीच जम के चलल लाठी डंडा। बीपीएससी 65वीं मेंस के रिजल्ट घोषित कर देवल गए। 1142 अभ्यर्थी सफल घोषित कैल गेल। जुलाई के अंतिम सप्ताह में आयोजित हो सका है इंटरव्यू। उत्तर प्रदेश में नेता राजभर पेश कैलन एगो नया राजनीतिक फार्मूला। उनका अनुसार 5 बच्छर में 5 गो मुख्यमंत्री बदलतन। हर मुख्यमंत्री के कार्यकाल 1 बच्छर हो। हर साल 1 गो मुख्यमंत्री और 4 गो उप मुख्यमंत्री बनावल जैतन। नल जल योजना में दोबारा कनेक्शन लेवे पर 300 रुपया देवे पड़त। औरंगाबाद के मदनपुर प्रखंड के जमुआइन गांव में ओझा गुनी के चक्कर में फकीरा रिकिया सर और उनकर घरे वाली पनमा देवी के लाठी डंडा से पीट पीट के हत्या कर देवल गए। कनाडा में पड़ रहा है भीषण गर्मी, तापमान 50 डिग्री के आसपास पहुंचल। पिछलका 4 दिन में गर्मी से 233 आदमी के मौत के है खबर। फ्लाइंग कार चेकोस्लोवाकिया में हवाई अड्डा पर सफल उड़ान भरल, आधा घंटा तक हवा में मंडरायल। फ्रांस में ओला वृष्टि के बाद सगर बर्फ नजर आए, पूरा सड़क बर्फ से भर गए। अमेरिकी सेना के वापसी के बाद अफगानिस्तान में गृह युद्ध के नौबत आगे लगे। गया समाहरणालय भी महंगाई के खिलाफ वाम दल कैलन पोस्टर प्रदर्शन। गया पटना रेलखंड पर जहानाबाद भीर पलामू एक्सप्रेस से एगो गुमटी पर ट्रक टकरायल, जकरा में केकरो जान तो न गेल, बाकी ट्रक के परखच्चा उड़ गेलन। राजदेव राम बनावल गेलन गया के नया जिला शिक्षा पदाधिकारी। गया मध्य विद्यालय के शिक्षिका प्रेम कुमारी सिंह के देल गेल भावभीनी विदाई। वो 33 बच्छर तक अध्यापन कार्य कैल का। अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका तीसरका T20 match में वेस्ट इंडीज के 1 रन से हरा के सीरीज में 2-1 के बढ़त रेल लेला। न्यूजीलैंड के कप्तान विलियम्स केन आईसीसी बल्लेबाजी टेस्ट रैंकिंग में दुनिया में नंबर 1। इंग्लैंड के साथे दूसरका वनडे में भारत महिला टीम बनौलक 222 रन। भारत के कप्तान मिताली राज 59 रन के पारी खेलना। यूरो कप में स्वीडन के 2-1 से हरा के यूक्रेन क्वार्टर फाइनल में जगह पक्का कर ले। खेल रत्न ले फुटबॉलर सुनील छेत्री के नाम के सिफारिश करल गए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि उत्तर बिहार में 2-3 दिन भारी बारिश हो सका है। बाढ़ से नदी उपलायल है, आदमी अस्त व्यस्त हथा। दिल्ली में गर्मी पड़ रहा है, अभी तक दिल्ली में मानसून न पहुंचल है, 2-4 दिन में वहां भी मानसून पहुंच जाए। अपने लोग से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में कम से कम 5 बार नीमन से हाथ धोते। जिनकर उम्र 18 बच्छर से ऊपरे है, अभी तक वैक्सीन न लेते है, वो कोरोना के वैक्सीन जरूर लगाते। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।